देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। सुनो, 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 गांव के लइका सियान मन, दाई दीदी भाई बहिनी मन, अपन कान नाक ला उघार के सुनो। बेरोजगार लफरहा टूरा मन बर अउ मटमटही टूरी मन बर रोजगार के बम्फर भर्ती शुरू हो गे हे। ए रोजगार में अंगूठा छाप से लेकर इंजीनियरिंग पढ़े लिखे लइका मन सबो फॉर्म भर सकथे। अउ आवश्यक टिप ये हे कि गुटखा खवैया मन बर विमल अउ मंजन घसैया मन बर गुड़ाखू के व्यवस्था करे गे हे। कैसे कोतवाल कका, ऐसे का बम्फर भर्ती निकले हे गा, जेमा डइकी लइका सबो आवेदन कर सकत हे? कन्हो पढ़ाई लिखाई घलो नी लागत हे, अंगूठा छाप से लेकर इंजीनियरिंग तक फॉर्म भर सकत हे कथस। अरे लफरहा, त धान लुए बर का पढ़ाई लिखाई लागही बे? एक ठन हंसिया भर लागही, अउ एक टेम के बासी, भइच तो गे तहन। त उसने नी कहास कका, धान लुए बर जाना हे कहिके? अरे ओ मंडल पारा बर ना बनिहार नी मिलत, तेकर सेती बम्फर भर्ती ऐसे कहिके आवेदन निकाले हे। ऑफर बने हे रे बाबू हो, पार्ले बिस्कुट अउ नाश्ता घलो देहूं कहत रहिसे। त उसने में जाय ल लागही साले ला, घर में चार पैसा आ जाही। का हांक पारत हस गा कोतवाल कका? मंडल पारा वाला मन ह धान लुए बर भर्ती निकाले, ओकरे हांक पारत हों बेटा। ओ, एमए ल ओमे करके बैठे हन, हमन वहाँ धान लुए जाबो। त एमए ल ओमे करे हो त का उखान डरत हो बे? साले हो, पान टपरी में जाके गुटखा भर तो बोजत रथो। बेरोजगार घूमत हो, कुछु नी करत हो, तेकर ले धान लुए बर जाओ। वैसे बने कहत हस कका तहूँ ह। त जेन जेन ला भी धान लुए बर जाना हे, वो काली बिहनिया 9 बजे तैयार रहू। अउ अपन एक टेम के बासी अउ अपन बर हंसिया धर के जरूर आहू। कैसे बे माखू, धान लुए जाबो का रे? चल बे, कहीं बे धान लुए जाबो रे। हाँ बे, अलकरहा गोठियाथस, इंजीनियरिंग करे साला धान लुए जाही बे। त इंजीनियरिंग करे त कोन मार से 30,000 तनखा पात बे? पान ठेला कर जाके गुटखा खा खा बस के थूकत हे। वैसे भी खाली पीली रथन रे भाई, जाबो त नहीं त एक दिन में 150-200 आ जाही रे भाई। अउ नहीं त अपन जेब खर्चा चलही रे। हाँ बे डोमा, बने कहत हस भाई। हाँ भाई, महूँ जाहूँ। अगले महीना मोर सेटिंग के बर्थडे हे, गिफ्ट दे बर पैसा आ जाही। अरे सेटिंग से याद आइस भाई, मोरो वाली धान लुए बर जाही तइसे लागथे। ले चलो बे, काली 9 बजे मिलथन त। फुलचुकी मिले बर आहूँ केहे रिहिसे, अतका बेर ले नइ आहे। कैसे फुलचुकी, अब्बड़ लेट लगा देस या? तोला देखे बर मोर आँखी तरस गे रिहिसे। कैसे करों, घर में बुता रहिस त। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। का बताओं वो फूलमती, जब मैं तोला नइ देखंव ना, कोन जनी मोला का हो जाथे। बिन पानी के मछरी जइसन तड़पत रथंव तोर बिना। हव मोर डोमा, तोर बिना अइसनेच मोरो हाल रहिथे गा। तोर बिना सुन्ना बही घर अउ जगतिया, पाखी बिन जइसे चिरैया। अगमी समुंदर जोही तोरे पीरित हा, लहरों में ले सीख ले। वाह फुलचुकी, मस्त गाना गा लेथस या। बस तोर संग रही रही के एकाक कन सीख गे हंव। ये सब ला छोड़ पगली, धान लुए बर जाबे कि नहीं तेला बता। का? धान लुए बर जाहूँ, वो भी मैं हा? त का होगे? बाकी झन मन धान लुए ल जाथे ते मन इंसान नोहय का? वइसे नइ कहत हंव जी, अतेक घाम में धान लुए बर जाहूँ त मैं करिया नइ जाहूँ? त फेयर एंड लवली लगा के अउ नी गोरिया जाबे या? मोर खातिर चल ना या, ते रबे नी साथ में त अकेल्ला 4 एकड़ ला लू दूहूँ वो। भइगे, भइगे, जादा झन फेंक, 5 काठा ला लू के देखा पहिली। ले पगला, तोर मया खातिर चल दूहूँ। अगले महीना तोर बर्थडे घलो आथे, ओकर बर पैसा घलो सकला जही, जेकर मेंहा तोर बर सुंदर से गिफ्ट लूहूँ। चल त ठीक हे, काली हंसिया अउ बाछी धर के मंडल मन के खेत में मिलथन।